रौतहट में चोरी के मोटरसाइकिल सहित सरलाही के एक सहित 3 जने पकड़ाऊ पड़ल बाटे। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार पकड़ाऊ पड़े वालों में सरलाही के ईश्वरपुर नगरपालिका 13 के 19 वर्षीय श्याम महतो, रौतहट के गढ़ीमय नगरपालिका 6 बखरी टोल के 19 वर्षीय धीरज शाह, कटहरिया नगरपालिका 9 डुमरिया के 21 वर्ष के मनदीप कहल जाए वाला मनदीप यादव रहल बानी। उ लोग के प्रहरी विभिन्न मिति में पकड़ाऊ कले बाटे। सरलाही के महतो के रौतहट प्रहरी गत 22 गते माधोपुर बाजार से पकड़ाऊ कले बाटे। उनका के माधव नारायण नगरपालिका 6 के श्याम बाबू यादव के चोरी भइल BRX 6558 नंबर के अपाची मोटरसाइकिल सहित पकड़ाऊ कले बाटे। ऐसे ही शाह के गत 21 गते सवेरे 7 बजे गढ़ीमय नगरपालिका 6 बकरी टोल के उनितेश शाह के घर से चोरी भइल प्रदेश 03019 पर 2631 नंबर के स्प्लेंडर प्लस मोटरसाइकिल सहित पकड़ाऊ कल गई बाटे। साथ ही यादव के प्रहरी गत 26 गते सुकादेव चौक से चोरी भइल यमुना माई गाउँपालिका 2 के अंबिका यादव के BR30 AM 1648 नंबर के 125 सीसी के पल्सर मोटरसाइकिल सहित पकड़ाऊ कली बाटे। मोटरसाइकिल सहित पकड़ाऊ पड़ल 3 जने ऊपर चोरी संबंधी मुद्दा दायर करके जिला अदालत गौर से म्याद थपा के थप अनुसंधान हो रहा। जिला प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी दिले बा। 12 के कलैया स्थित प्रादेशिक अस्पताल में संघ सरकार से करोड़ों मूल्य पड़े वाला अत्याधुनिक मशीन सब प्राप्त भइल बाटे। ये मशीन सब नेपाली कांग्रेस के केंद्रीय सह महामंत्री तथा नेपाल सरकार के पूर्व मंत्री फॉर्मूला मंसूर के पहल में उपलब्ध करावल गई बाटे। मंसूर 12 के सर्वसाधारण के प्राथमिक अस्पताल के रूप में कलैया अस्पताल के बनावेला कोनो कसर बाकी न रखे के प्रतिबद्धता व्यक्त करता आवश्यक समन्वय सहकार्य के भी प्राथमिकता दिले बानी। यह मंगर के पूर्व मंत्री मंसूर अस्पताल के अनुगमन करत जल्दी से जल्दी मशीन सब संचालन में लियावे के अस्पताल प्रशासन के निर्देशन समय दिले बानी। प्राप्त मशीन सब में रगत परीक्षण के खातिर पूर्ण रूप में स्वचालित बायोकेमिस्ट्री एनालाइजर, स्वचालित यूरिन एनालाइजर, स्वचालित इलेक्ट्रोलाइट एनालाइजर, हेमेटोलॉजी एनालाइटर, ABG मशीन लगायत की सामग्री सब रहल बाटे। साथ ही थायराइड परीक्षण करे के खातिर अत्याधुनिक क्लिया मशीन भी संचालन में आ चुकल बाटे। भारत नेपाल सीमा क्षेत्र रक्सौल में काल संझिया SSB सशस्त्र सीमा बल जवान सब ऊपर भइल आक्रमण में संलग्न 2 तस्कर पकड़ाऊ पड़ल बाटे। SSB जवान सब से फोहर के तस्करी रोके के प्रयास कैले पर तस्कर सब के समूह लोग के आक्रमण कैले बाटे। प्रहरी के जानकारी देल अनुसार SP स्वर्ण प्रभात के निर्देशन में FIR दर्ता भइले बाद हरैया थानाध्यक्ष अंजन कुमार के नेतृत्व में प्रहरी टोली 2 तस्कर के पकड़ाऊ करे में सफल भइल बाटे। पकड़ाऊ पड़ल तस्कर सब जीतू कुमार और खुर्शीद आलम बानी, जे हरैया थाना क्षेत्र के निवासी बानी। घटना रक्सौल नगर परिषद के वार्ड नंबर 7 अहिरवा टोल स्थित सीमा स्तंभ नंबर 390-31 नजीक के दोपहरिया 3 बजे भइल है। घटना के क्रम में SSB 47वां बटालियन पंटोका के जवान श्रीपाल और नवीन कुमार ड्यूटी में रहल रहने। जवान सब के तस्कर सब से द्वारा लाठी डंडा आ लोहा के रड से आक्रमण करके नो मैंस लैंड तरफ घिसत ले गए रहे। अपने जान जुगावेला जवान सब 2 राउंड गोली प्रहार कैले रहे, जौना कि 1 गोली के खोखा नेपाल तरफ मैतीपुल नजीक के मिलल रहे। SSB जवान नवीन कुमार के तस्कर सब मारपीट करके घायल बनैले रहे। उनकर पोशाक फाड़ देले रहे तो हथियार छीने के प्रयास भी भइल रहे। जवान सब आत्मरक्षा के खातिर गोली प्रहार कैले बाद तस्कर सब तस्कर के सामान सहित नेपाल तरफ भागे में सफल भइल। घटना बाद सीमा क्षेत्र में तनाव की स्थिति सिर्जना भइल बाटे। प्रहरी घटनास्थल के निरीक्षण कैले बाद हरैया थाना क्षेत्र में कांड नंबर 1624 अंतर्गत मुद्दा दर्ता भइल बाटे। घटना में संलग्न अन्य अज्ञात तस्कर सबके खोजी कार्य जारी रहल। प्रहरी जानकारी दिले बा। SP स्वर्ण प्रभात से प्रेस नोट जारी करत SSB जवान सब ऊपर भइल आक्रमण के अनुसंधान दोषी के कानूनी कार्रवाई करके बतैले बानी। जिला प्रहरी कार्यालय पर्सा चोरी के मोटरसाइकिल सहित 3 जने के पकड़ाऊ कले बाटे। पकड़ाऊ पड़े वाले में पर्सा के पर्सागढ़ी नगरपालिका वार्ड नंबर 9 के 21 वर्षीय सिद्धार्थ चौधरी, वार्ड नंबर 8 के 24 वर्षीय विशाल दास थारू, वार्ड नंबर 2 के 30 वर्षीय प्रीतम महतो रहल बानी। प्रहरी उलोग के चोरी भइल 5 मोटरसाइकिल सहित पकड़ाऊ कले बाटे। गत आसीन 25 गते सबका पर्सनी गाउँपालिका वार्ड नंबर 1 के सतावल के शिवदत्त दास थारू के नाप 51 पर 74-34 नंबर के मोटरसाइकिल घर से ही चोरी भइल रहे। ओकरा बाद वहाँ के खोज तलाश करके खातिर प्रहरी मौजूदी दिले रहने। खोज तलाश के क्रम में आसीन 28 गते कोयला भार में सिद्धार्थ चौधरी से चलावल उक्त चोरी के मोटरसाइकिल पकड़ाऊ पड़ल रहे। प्रहरी उस संगे कैल शोधपूछ के क्रम में चोरी में और के भी संलग्नता रहल खुलासा भइल बाटे। चौधरी के बयान के आधार में अनुसंधान करत गैला पर प्रहरी चोरी करके राखल थप 4 मोटरसाइकिल सहित प्रीतम और विशाल के पकड़ाऊ कले बाटे। चोरी के मोटरसाइकिल सहित पकड़ाऊ पड़ल 3 जने ऊपर चोरी तथा डाका संबंधी कसूर में थप अनुसंधान हो रहल। जिला प्रहरी कार्यालय पर्सा के प्रहरी न्याय परीक्षक एवं प्रवक्ता दीपक भारती बतौले बानी।
गोल बाजार नगरपालिका 13 दुर्गापुर के 20 वर्षीय कृष्ण कुमार महारा के हत्या कैल आरोप में प्रहरी 1 युवक के पकड़ा गए बाटे। कृष्ण कुमार के लाश सोमवार के सुखीपुर नगरपालिका 10 लालसैया दुर्गा मंदिर नजीक के गागन नदी के बगल में मिलल रहा। उनका लाश बालू से तोपल अवस्था में भेटल रहे, जौना के कारण हत्या भइल आशंका कल गेल बाटे। सिरहा जिला प्रहरी कार्यालय के डीएसपी वीरेंद्र कुमार पासवान के अनुसार सुखीपुर नगरपालिका 7 के 19 वर्षीय सिकंदर मुखिया के हत्या आरोप में पकड़ाव कल गेल बाटे। प्रारंभिक अनुसंधान अनुसार कृष्ण कुमार और सिकंदर बीच विवाद रहल सूचना के आधार में सिकंदर के पकड़ाव कल गेल बाटे। प्रहरी के स्रोत अनुसार कृष्ण कुमार के घेंट में तेज हथियार से चोट देखल गेल बाटे, जौना के हत्या भइल संभावना के थप पुष्टि करेला। लाश की अवस्था आ घटना स्थल के प्रकृति देखला पर ई हत्या भइल संकेत मिलल बा। लाश के पोस्टमार्टम रिपोर्ट अइला बाद थप अनुसंधान आ कानूनी प्रक्रिया आगे बढ़ावल जाए, डीएसपी पासवान जानकारी दिल बनी। कृष्ण कुमार 27 आसिन के संझिया दुर्गा मेला देखे गए रहने, ओकरा बाद वहाँ के भुलाइल रहने। स्थानीय प्रत्यक्षदर्शी के अनुसार उहे संझिया सिकंदर से उनका के खहेद के मारपीट कैल गेल रहे। लोक सेवा आयोग के विभिन्न पद में दरखास्त आह्वान कैले बाटे। आयोग से आज एक सूचना जारी कर सचिव उप सचिव लगायत के पद में दरखास्त खुला कैल गेल जानकारी दिहल गेल बाटे। ई दरखास्त निजामती सेवा, संघीय संसद सेवा, स्वास्थ्य सेवा आ राष्ट्रीय मानव अधिकार सेवा के पद सबके खातिर खुला कैल गेल बाटे। आयोग से राजपत्र अंकित प्रथम और द्वितीय श्रेणी के महासचिव उप सचिव पद में आंतरिक आ खुला प्रतियोगितात्मक परीक्षा होके के विज्ञापन कैले बाटे। साथ ही स्वास्थ्य तथा 11वां और 9वां तह के पद सबके खातिर भी दरखास्त खुलाल गेल बाटे। एकरा साथे राष्ट्रीय मानव अधिकार आयोग के अधिकृत पद में भी दरखास्त मांगल गेल बाटे। आयोग से ज्येष्ठता कार्य संपादन मूल्यांकन के आधार में खोला बढ़ुआ के खातिर भी विज्ञापन खुला कैले बाटे। इच्छुक योग्यता पुगल व्यक्ति सबसे आयोग के सूचना अनुसार तोकल गेल समय में दरखास्त बुझावे सकी। दरखास्त देवे के मियाद आ विस्तृत जानकारी आयोग के अधिकारी की वेबसाइट में उपलब्ध होखल बाटे। नेपाल प्रहरी के 69वां स्थापना दिवस के अवसर में उत्कृष्ट विपद व्यवस्थापन तरफ प्रहरी निरीक्षक शत्रुघ्न महतो सम्मानित भेल बानी। जिला प्रहरी कार्यालय दुल्खा में कार्यरत प्रहरी निरीक्षक महतो के प्रहरी महानिरीक्षक बसंत बहादुर कुंवर से प्रशंसा पत्र प्रदान कर सम्मान कैले बानी। काल नेपाल प्रहरी प्रधान कार्यालय से आयोजित विशेष कार्यक्रम में प्रहरी निरीक्षक महतो सहित विभिन्न विधा में उत्कृष्ट कार्य करे वाला प्रहरी कर्मचारी सबके पुरस्कार तथा प्रशंसा पत्र मार्फत सम्मान कल गेल बाटे। गत आसिन 12 गते अविरल वर्षा के कारण गिरल बाढ़ से घर तपैला बाद ओकरा भीतर दबा के रो रहल दोलखा भीमेश्वर नगरपालिका 6 मैदाने के 1-2 वर्षीय लड़की के समय में ही पहुंच के प्रहरी निरीक्षक महतो सकुशल उद्धार कैल रहनी, जौना के वीडियो वायरल भइल रहे त उनकर चौतरफी प्रशंसा भी भइल रहे। डडेलधुरा के अमरगढ़ी नगरपालिका में बीतल रात भइल रात्रि बस दुर्घटना में 4 जने की मृत्यु भइल बाटे तब 12 जने घायल भइल बानी। बैतडी के पुचौड़ी जात ना 8ख1078 नंबर के बस सड़क से करीब 300 मीटर नीचे गिरल जिला प्रहरी कार्यालय डडेलधुरा जनैले बाटे। प्रहरी के अनुसार दुर्घटना में बैतडी के पुचौड़ी नगरपालिका 3 के 45 वर्षीय जयमती बोहरा, 26 वर्षीय कमला बोहरा, उनकर 2 दिन के लड़का आ उहे जगह के 22 वर्षीय सहदेव बोहरा के घटनास्थल में मृत्यु भइल बाटे। बस से कंचनपुर के महेंद्र नगर से बैतडी जात रहे। दुर्घटना रात करीब 11:30 बजे की ओर अमरगढ़ी नगरपालिका 7 खसरे खान में भइल रहे। प्रहरी के प्रारंभिक अनुसंधान से ड्राइवर सुतला के कारण बस सड़क से नीचे गिरल हो सके के अनुमान कल गेल बाटे। बस के ड्राइवर 24 वर्षीय वीरेंद्र बोहरा गंभीर घायल भइल बानी आ उनका के थप उपचार के खातिर धनगढ़ी भेजल गेल बाटे। अन्य 12 जने घायल के उपचार डडेलधुरा अस्पताल में हो रहल बाटे। घायल सब में पुचौड़ी नगरपालिका के विभिन्न व्यक्ति सब तथा कंचनपुर डडेलधुरा के स्थानीय सब रहल बानी। प्रहरी निरीक्षक उपेंद्र बहादुर बम के अनुसार घायल सबके अवस्था बारे थप जानकारी आवे के बाकी रहल बा। घटनास्थल में प्रहरी के टोली पहुंच के दुर्घटना बारे थप अनुसंधान कर रहल बाटे। प्रहरी प्रभाग भैंसे पार्टी के तत्कालीन प्रहरी निरीक्षक इंस्पेक्टर बीनू कुमारी शाही के पकड़ाव करेला प्रहरी अदालत से अनुमति लेले बाटे। बलात्कार मुद्दा में फंसा देवे के कहत एक जन व्यक्ति संग लेन देन कैल आरोप लगला बाद उपत्यका प्रहरी कार्यालय रानी पोखरी से उनका के 10 आसिन में जिम्मेवारी से हटावल गेल रहे। आ घटना बारे जिला प्रहरी परिसर ललितपुर से छानबीन शुरू कैले रहे। छानबीन के क्रम में कुछ कैफियत देखला बाद शाही के हिरासत में रह के थप अनुसंधान करे के निर्णय में प्रहरी पुगल रहे। उनका के पकड़ाव करेला अदालत से अनुमति दिहल गई। ललितपुर प्रहरी एक उच्च अधिकृत भी बताइनी हनी टाइपिंग में पार के असुली करे वाला समूह संगे उनकर शंकास्पद संबंध रहल मिलला बाद उनका के निलंबन करेला समेत सिफारिश कल गेल रहे। नेशनल कॉन्फ्रेंस के नेता उमर अब्दुल्ला जम्मू कश्मीर के मुख्यमंत्री के शपथ लेले बानी। इस संगे 54 वर्षीय अब्दुल्ला से दूसर का बेरी जम्मू कश्मीर के कमांड संभालले बानी। हाल संपन्न विधानसभा निर्वाचन में नेशनल कॉन्फ्रेंस पार्टी 95 सीट में 42 सीट जीतले रहे। नेशनल कॉन्फ्रेंस के सहयोग कांग्रेस के भी 6 सीट जीतले बाटे। गठबंधन के बहुमत से आंकड़ा पार कैले बाटे। ई अवस्था में उमर अब्दुल्ला के मुख्यमंत्री बने के रास्ता खुलल रहे। इससे पहले सन 2009 में उमर अब्दुल्ला कांग्रेस एनसी गठबंधन में जम्मू कश्मीर के मुख्यमंत्री भी रहने।
आज अब्दुल्ला जम्मू कश्मीर के मुख्यमंत्री के शपथ लेनी। अब्दुल्ला सहित 6 जने विधायक के मंत्री के शपथ ले बानी। नेशनल कॉन्फ्रेंस के विधायक सुरेंद्र चौधरी, सतीश शर्मा, जावेद अहमद डार, सकीना ईतू, जावेद राणा से मंत्री के शपथ लेहल गई बैठे। राजनीतिक परिवार संघ के संबंध के कारण उमर बाल्यकाल से राजनीति की ओर लागल रहनी। उमर अब्दुल्ला 28 वर्ष की उम्र में सन 1998 में पहल बेरी लालचौक निर्वाचन क्षेत्र से चुनाव लड़ रहनी। 12वां लोकसभा में सबसे छोट सांसद के रूप में अपन राजनीतिक करियर शुरू कैले रहनी। सन 1998 से 1999 में वहाँ के यातायात तथा पर्यटन समिति आ पर्यटन मंत्रालय के परामर्शदात्री समिति के सदस्य रहनी। 1999 में वहाँ के 13वां लोकसभा संसद के सदस्य के रूप में दूसरा कार्यकाल में पुनः निर्वाचित भइल रहनी, जौन में उनका के वाजपेयी सरकार केंद्रीय वाणिज्य तथा उद्योग राज्य मंत्री बनैले रहे। 2001 में वहाँ की केंद्रीय विदेश राज्य मंत्री बनल रहनी आ सबसे छोट केंद्रीय मंत्री रहनी। 1998 या 2009 के बीच में वहाँ के श्रीनगर लोकसभा सीट से भी सांसद बनल रहनी।